भाग बिना नर पावत नाही. कोण लारेर काई संस्कृत चावच, लारेर काई पुण्याई चावच, लारेर काई दयाळूपणो चावच, जरा बस। तो ये रेती तम कियो, और ई अनुरोध छ, ये आबार कांतीलाल को, हमार शांतिलाल को, कि आपण अच्छा सवार छेनी। म आज तमार माई 86 वर्षेम चालू छु, 86 वर्षेमा। समजे छो काई? मार सोबत काम करेर मार पडपोत आयच आत। पोतो छच, पडपोत छ, पडपोत। पडपोत छ। कारण येतेती काई ले जावो। नर्दमा, गेते काई, कदे गेते, काई किदे, कु किदे कोनी। येतेती ले जावो, ये जागे भयंकर शक्ती छ। अन वो शक्तीर फळ, वो माऊलीरो फळ, वो जे पाणी मारो फळरो प्रकार म तमार मुंड्यांग मांडरो छु। मन अनुभव आयच, ये जागे पर शक्ती छ, पण वो से वेर बाद। तो मेरे भाइयों, अब हम भजन रुपेती थोड़से बोलू छु। आइए मेरे भाइयों, बैठ जाइए, हाँ, बैठ जाओ। दर्शकों, भजन करन मत सांभळो, तम एक भजन करन सांभळो, आचे विचार करन सांभळो। पुन्हा ई वेळ चाहते जो जागा छ, ई जागा भव्य वेवाळ छ, फार मोठो वेवाळ छ। आणि कांतीलाल को जू, शांतीलाल को जू, साहेब आपण बोलता बोलता के नाको, वात खर्च से पूर्ण वेगो चाबू, पण काही रोको नी छ, रोको नी। आणि आता फार मोठे काम वेवाळ छ, आताच कोनी, आता तो छ छ, पण तो पोरागडेने भक्ती धामे कन मार जवळजवळ 10 लाख रुपये बनतो। शोध बोध प्रतिष्ठान, शोध बोध प्रतिष्ठान, प्रेमदास महाराज संस्था, शोधो, बोध लो आणि ओर विचारेती जीवनेन जगावो। तिसरो प्रश्न पंढरपुरेन, कैकाडी महाराजांनी रामबागेरे मधलीर माई एक खोलीचे एक घर छ। कसं काय, म काय वेंडो छु काय? घरेर छेन, छोडेर करेर छेन, इन काही करू करेरो? किमी करू करेरो? हर? कोनी? ई कोण करेरो छ? तो ये माऊर गडे माईर शक्ती जो छ, वो शक्ती महाराज ती करेर छ। समजलो तो? तम हानु मत को, म तमने ना अनुभवेर वात करू छु। आव, आव, जाव, जाव छेनी। आता खर वात छ। कारण म आपणे मुंड्यांग भजने माहिती, एक दी भजन बोलेवाळो छु, आता भजन बोलेवाळो लोक छ, मन सांभळेर सोंदूर भजन से मारत छ सेवो, हा? हा, तो भाइयो, मार बडाई करेन कोई फायदो छेनी, मार बडाई मार सरस्वती याडी दत्तात्रय महाराजे सामुती छ। ई प्रत्यक्षात छ। तो भाइयो, आपण एक वेळा जय करा। बोलो सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन शक्ती गुरुदेव। हाते माई लगी देवी रे, उभो नंदी रे। पुरुषेरी बणायो स्त्री रे, बरमुडी गागो। प्रेमदास तो माल तुकारी, सेवा बणो। राजा राम राम राम, सीता राम राम राम। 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 राम राम राम, सीता राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। हे राम राम राम, सीता राम राम राम। राम राम राम, सीता राम राम राम। हे राम राम राम, सीता राम राम राम। बोलो, बोलो। राम राम राम, सीता राम राम राम। हे राम राम राम, राजा राम राम राम। ओ राम राम राम, राजा राम राम राम। हे राम राम राम, सीता राम राम राम। ओ राम राम राम, सीता राम राम। हा, हा, हा। हे दी शब्द, हे दी शब्द, हे दी शब्द आपणे हृदयेम छ। एक श्वास ऊपर जावच, एक श्वास हेटा आवच। राम राम सब दुनिया भजे, दशरथ भजे ना कोय। जो कोई प्यारे दशरथ भजे तो कोटि फल पाए। दशरथ, दशरथ म्हणजे कोण? दशरथ रामेरो बाप कोनी। दश द्वारामध्ये राहणारा जे परमेश्वर आहे, त्यांच्यामध्ये, तुमच्या सर्वांमध्ये आहे, तमारा हमारे शरीर माई छ। तो ऊ जगजेती सारी दुनियान पोसेवाळो छ। पोसे वाळो छ। पोसे वाळो छ। जगजेती तोन हात जोडाचा। हे दत्तात्रय महाराज, इतो तू बनाय की हमने ना। आप तेज भाई पूर्तिरो सी फूल। जग जेती दोन हात जोडाचा। तन मन धनती पगू पडाचा। पाच तत्वेरो फूल जोडाचा। मेरे भाइयो, पाच तत्वेरो फूल जोडाचा। तुमच्या आमच्याकडे एकच गोष्ट राहिलेली आहे. आपल्याकडे काही कुठचा अधिकार, फक्त मांगेरोच, हात जोडेरो, मांगेरोच. देर कच र, शिकायेर कच र, अंगाडी तू शिकनी, तू शिक, अंगाडी तू शिका तू. सर्टिफिकेट मिळायेर गरज मराय. बदकरणीती चुकरी वाट. समोर दिसारोय मोठे घाट. नदी पाणी देरे चाट आजो. पाच तत्वेरो फूल चढाऊ रे. बडाईर वात कोनी, नवीन चाल जना निर्माण हुई, जुने भजन बोलते ते नंगारा ढोल। वो काळेमा 1948-49 रे दरम्यान पोरार माई जना भजन वजना लोक म्हणत मोठे बोल नी रे, मोठे बोल। पण माऊलीर कृपा कधीतरी आवारेन वाडेन वाढ चावचो, वाढ चावचो, ओ जागेन। जना वाढ ठीकच, ठीकच, वो माल ठीकच। तो भाईयो, जना सुरुवात हुई, विरोध खूब हुओ, आदत कोनी, संघर्ष खूब हुओ, वेतो आरोच, परंतु जना नवीन चाल निर्माण वेगी। अन ए जागेर ऊपर मार भजन चालरो, भजन चालरो। दास महाराजेर मठे देवदेश्वरी भेटेती भजन सामग्री। ए भाऊ, जसे उठ जो रे। उठ जो भाऊ, एवढी बेस जो नी। जग जेती दोन हात तन मन धनती पगू पडाचा। देरो फुल तोडाचा। ये शरीरो फुल तोडाचा रे। समोर पिढी वेळे चूर। धर्म उपकार वेरो झीरो। ई आयुष्य वेरोच कोरो। बोलो सेवालाल महाराज की। पाच तत्वेरो फुल तोडाचा। ये शरीरो फुल तोडाचा। दत्तात्रय महाराजेन जन्मेरे निमित्तेती सेवादास महाराज, एकच दोरा भरुनी सारा, एकच मागे पुढे, त्याचा लांब पदर कोणीकडे एकच एक। मेरे भाइयो, दत्तात्रय महाराज को, नवनाथ को, सेवा भाया को, सामत को, ब्रह्मा को, विष्णु को, वो एकलो एकलो छे। चार युग, 10 अवतारेर माई आज वो जन्म लीधो, तमने न हमारे वेळे पुरता, एर सारू आपणे मुंड्याक आपणे समजदारी जन्म घालो छ, आपणे मुंड्याक विचारेर गरज छ करतानी समोर पिढी, आपण समोरेर पिढी, ई कू जाय, कसो जाय, तो जे धर्म सोबत भाव भगतीने किदो साधन, लोभी स्वार्थी बणगे मन, अनवृत्ती वेगी रे पैमान। अमुक ढमुक सुंग ढुंग येर करता साधन कर लिदे। खर भक्ती बाजू रेगी। खर भक्ती भाव भगतीरी किदे साधन। लोभी स्वार्थ बनाए मन। अन वृत्ती वेगी रे बेईमान। आपण धावा करेचा, आपण अरदास करेचा, आपण विनंती करेचा, हे भगवान, हे समाजे माई तू आजो। नाचे कूदे न समजे ज्ञान, बाचर बोलीर कर सन्मान, स्वार्थेती घणे वेरे खून। नाचे कूदे न समझे ज्ञान। ज्ञान किसे समजते तुम? ज्ञान केन समज रे तम? ज्ञानेती जीव उद्धार वे जावच, ज्ञानेती मरण जीवतो रे जावच। हा, हा, नाचे कूदे न समझे ज्ञान, बाचर बोली समझ कर सन्मान। बदमाश बोलेवाळेन, खराब बोलेवाळेन, नंगे बोलेवाळेन सन्मान कर, सन्मान कर। स्वार्थेती वेगे घणे खून, खून, कई स्वार्थेती खून वेगे। हे भगवान दत्तात्रेय महाराज, तू आजो हमेन सद्बुद्धि द, सद्बुद्धि दे दे। प्रेम दासेरी प्रेम प्रीती, मळ सेवालाल द सद्गती। तू त्रिभुवनेरो जती। आपण अरदास करेचा, गोरमाटीम अरदास कच, मराठीम धावा कच, प्रार्थना कच, करुणा कच, विनंती कच, आपण करेचा। भगवान दत्तात्रेय महाराज, तार जन्मेर निमित्तेती हम से आता जमेचा, हमेन सारी दुनियान हमार ऊपर सद्भावनार भक्ती द, हमार नेत्र हम बदला आणि हमेन आचे विचारेती मनक्या करन बणा, मनक्या करन बणा दे। ये पाणेर माई हिरार खाण छ, हिरार खाण छ। भजन म्हणून मी बोलत आहो, भजन करतानी बोलरो छु म, छच्या बरोबर नाही, कोनी। मार काई ऊ वेळ छेनी। हसाडेर, बोलेर, केर, ऊ वेळ छेनी। तमने खरो मार्ग देतानी जायेर छ। आणि तम ये माईती, पुस्तके माईती, सीडी माईती, संस्था माईती, अमर जतोनी चांद सूर्यार, जतोनी तमारे जीवनेन सद्गती मळ, ऊ सेवादास महाराज के, सेवादास महाराज। ये पाडेरे माई, ये पाडेरे माई। दत्ता देव दत्ता बोलो, शिखर पाडेन चालो। दत्ता दत्ता देव बोलो, शिखर पाडेन चालो। ई तो छज रे, पण आधीती नेहमी समुद्रेर माई, श्वासेर माई, नामे माईती शिखर पाडेन ऊपरे नेहमी चिंतन उरी जाय हो। तमार कन कतेती आई, भांडवल कतेरो छ, केरो छ, कुण दिनो, कुणसे कंपनीर छ, सकाराम भिया कुणसे कंपनीर छ, कतेती लाय छो तमी, कतेती लाय छो, ये जरा विचार करो। ये से विचार करेर गरज छ, आपणेन गरज छ। दत्ता देव दत्ता बोलो, सारी पाडेन देवतारो वेडो, शिकवे निराकारी खडो। चक्र त्रिशूळ गदा हातेम, ओन हात जोडो। सारी पाड़ेन देवतारो वेडो, शिखर पाड़े पर निराकारी खडो, चक्र तरसूळ गदा हातेमा, ओन जान हात जोडो। तमको एक वात मन 8-10 दने पूर्वी मळी। कुणास? जना हात जोडा लागला हात। कत जोडो हात तम? देवळेम गे तरी? कती गे तरी? माते कन हात, माते कन? हात। माते कन हात, हे माते मचे, माते कनच हात, माते कन? हात। त्रिकूट हात, त्रिकुटेर घाट, त्रिकुटेर घाट। दत्ता देव दत्ता बोलो रे। शीतलबाई नगराध्यक्ष मेघराज जाधवेर छोरी। ओर सामुती 500 रुपया सप्रेम भेट दिने छ। बाई सामुती खूब भेट आयेवाळ छ म्हणे। मन मालम छ, कालेन आमचं लोक छ म्हणे। 2-3 लाख आयेवाळ छ। तमार हमार कसोटी, हमार मेघराजे सचोटी, ये जागे तमार सारू फार मोटो रेवाळो छ, फार मोटो रेवाळो छ। आणि मारे हायते वेवाळो छ, मारे हायते वेवाळो छ। मन मालम छ, मार काम वे शिवाय म मरेवाळो छेनी। अरे वा। कतराई रे मन, 87 कोनी, 88 कोनी, मन काई कळेनी। 88 छ काई, 99 छ काई। काई कळरो कोनी को। फक्त पाडेर मर्जी छ, खर वात करू छू तुमने। 100 पार करीस। सारी वाडेन देवतार वेडो, शिखर पीरा कर खडो। गदा हातेमा, हात जोडो, जोडो। ए, समाजेर तरुण छेचाबरो, बाई भिया भेनो। देवेशिवाय काही भागणार नाही, देवेशिवाय काही चालवाळो छेनी। तम जरी केते भी हो, हम खूप छा, खूप छा, ठीक छा, मस्त छा, काने काई कच का, काकारे काने भिकवाळे तेडो चाल भतीजो नाळी। मार सोरा मुंबईम छ, मार सोरा कंपनीम छ, मारो अमुक छ, काई फायदे छेनी। तम स्वतः शिवाय काही जमेवाळो छेनी करतानी ये जागे पर जो पालन करता छ, पालन पोषेरो सूत्रधारी त्रिमूर्ती दत्ता। युगायुगेची चक्रधारी भक्तेर ऊ सत्ता। पालन पोषणेरो सूत्रधारी, बनायवाळो, पोसेवाळो, सूत्रधारी, त्रिमूर्ती दत्ता, तीन मूर्ती दत्ता। हा, युगायुगेची चक्रधारी, भक्तेरे ऊ साथ, भक्तेर साथ रचला। भक्त म्हणजे कोण? केलेवाळा कोनी, दोरा धागावाळा कोनी। भक्त म्हणजे एक चित्तेती ओर उपर विश्वास मेलेवाळो। आणि विश्वास कधीती तयार होच? आपण कुवर कन पुचाचा, ई से ओर मेहरबानी छ ओर। जना मालकेर मेहरबानी जर वेगी तो कोई कमती पडेवाळ। ये पाड़े मस्त तो खजीनो ढूंढो एक चित्तेती। कमती पडे कोनी माल मळी तो जतरे नामेती। मेरे सज्जनो, दत्त जयंती छ, आपण दत्त जयंती निमित्तेती, भगवानेर निमित्तेती आपण बोलेर छ। पालन पोषणेरो सूत्रधारी त्रिमूर्ती दत्त, पालन पोषेवाळो त्रिमूर्ती दत्त, युगायुगेती चक्रधारी, युगायुगेती चक्रधारी, भक्तेरे ऊ साथ, भक्तेर साथ चक लागू, ऊ जो छ, ओर सोबत रेवाळो तो, ओर सोबत। ये पाड़े मा सब खजीनो ढूंढो एक चित्तेती। कमती पडे कोनी माल मळी तो देव दत्त नामेती। खरो पासा हमारा शांतिलाल किशन राठोड, हमारा गाव रहिवासी छी। आणि आपण हमारा बरोबर भजन सुद्धा बोलतो तो। ई आता कर्मचारी वर्ग हमारे महाराजांना देणगी दिनो छ 151 रुपया। पुन्हा हा व्हिडिओ बांधी दिनो हबाला, हबालाच कोचवर भाषणे माई का महाराज सारू हम आचे तरेर काम करे, नक्कीच करेवाळ छे। तीन मूर्ती बेटी, तीन मूर्ती आता। आणि करेवाळ छे, आता मजा करू तू। परमदास महाराज। राजा राम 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 सीता राम राम राम। बोलो राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। हो, हो। ये पाड़ीम सत्व खजिनो, सत्व खजिनो, खजिनो जेन कच सत्वेरो। ये पाड़ीम सत्व खजिनो ढूंढो एक चित्तेती, ढूंढो एक चित्तेती, कमती पड़ कोनी माल मळिदो दत्त देव नामेती। काई कोनी कमती पड़, पण ओ दृष्टीती आपणे नेणो लागी, आपणे नेणो लागी। ओ दृष्टीती नेणो लागी। दत्त तो तीन गुणेरो, ब्रह्म विष्णु महेशेरो। वा, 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 वा। आकाश पाताळेम देख फेरी, चराचरेम भरे भरे। दत्ता तो तीन गुणेरो, ब्रह्म विष्णु महेशेरो। जना पृथ्वी तयार हुई, जना तीन गुण तयार हुए। रज तम सत्व, हवा सरीक पाणी रूपरे तरता जुग दिसा होजू। वो ब्रह्म विष्णु महेश आकारेम आये। अन वो आकारेरो तिनीरो एक दत्त वेताणी आता शिखरे पडो। आता सोयेन आवच करन कच, कथाच, कथाच तो सासी शक्ती छे। सासी शक्ती छे। प्रेमदासेन अनुभव मळगो, करन करो तमनेन। बेगणतीरो खजिना दीनी याडी सरस्वती मन। अतरी गॅरंटीती जो म बोलरो छू, अतरी गॅरंटीती बोलरो छू। या देहामध्ये काय आहे कोणाला कळत नाही, केनी कळेनी, केनी समजेनी। ये देहेर माई प्रेमदासेरो अनुभव मळगो, प्रेमदासेन अनुभव मळगो, करन तमनेन म केरो छू तमनेन। बेगणतीरो खजिनो दीनी याडी सरस्वती मन। ये पाड़े माईती 30,000 भजन लखो। 30,000 भजन केन कचो। पेली सुरा 1975 माई आकाशवाणीती बोलरो। नवीन चालेर निर्मिती हुई, पुस्तक छोटे छोटे हुए, सीडी कॅसेट हुई, मेमरी हुई, आज यूट्यूब सारी जगेर माई छ, जे मोबाईल खोले ओर माई भजन छ, भजन छ। अतराच कोनी, संस्था माहूरगडेर माऊली, आता ई जागा दिनी, पोरान दिनी, पंढरपुरेन दिनी, मरेरे बाद मार समाजेरे माई ये असे बहादर दरबार पोटेलार वेगेन वेवाळ छ, तो ये सुद्धा हमारे सोबत अमर रेवाळ छ, ई म सेवाभाया सावंत आशीर्वाद मांगू छू। तो मेरे सज्जनो, ई बेगणतीरो असे तरेती ये जागेर ऊपर भयंकर शक्ती छ, भयंकर शक्ती। महाराज कीर्तन करूनी, चिल्लर चालर कोनी, छोरी छचेमर कोनी, भातुकला कोनी, भेजरा दकान मांडूनी, सोने चांदीर दकान। तम तरो जीवते जीवनेर माई बणो, जीवनेर माई। बण जावो। हात कमंडलू चक्रधारी। अंत कळेनी तारी मुरारी। पगे कन उभे भिकारी। आजो, आजो, दयाळ सेवाभाया। पगे कन उभे भिकारी रे। ये भजनरो जन्म तारीख 9/12। मन मालम रे। आता बघ कीर्तन छेनी। कीर्तनेम काई केतो आमचं। कीर्तनेम काई केतो? नी तो मालम छ? सकाराम, काई? अरे वो छोरी धासगी नी। छोरी धासगी। येरो काई आडरो छोरी धासगी केरो। अरे जरा जीवनेर विचारेर बात करो, विचारेर बात। हात कमंडलू चक्रधारी। कर रे, ई तो से आतज रे जावच, कतरी कुणा पुराव दिया, चार युगेरो पुराव छ भिया, 10 अवतारेरो पुराव छ, 28 हातेरो मनक्या, 14 हातेरो मनक्या, 7 हातेरो मनक्या, 3.5 हातेरो मनक्या, जेर जेर हातेती ई काळ चलतो आरो छ, कतरा पुराव देवाळ छा आपण। भटकत कौन फिरे गवारा, भटकत कौन फिरे। एक जागे पर आपण देखेर करतानी मागणी काई मांगा तार कन? मागणी जो इच्छा तो कोण नाशिवंत आतच रेवाळ, आतच रेवाळ। मागणी मांगा तारो कन। सतचित भावना विचार धन। भाई वा। म्हणजे न दे रे भगवान। मगे काना उभे चरी चरी रे। हे दत्तात्रय महाराज, तुझ्याजवळ एकच मागणी आहे. मागणी मांगाचा तारे कन सत चित भावना विचार धन. हो. सेती मोटो धन सत विचार. जेर विचार असे, वो सेती मोटो धन, सेती मोटो धन। वो धन अंगारे पडे नी, अंगारे मा पडे नी। चोर लुटन ले जायनी, चोर लुटन ले जायनी। पाणी पी जायनी, पाणी मा पी जायनी। मागणी मांगाचा तारे कन। सतचित भावना विचार धन। म्हणजे न दे रे भगवान। मगे कना उभे भिकारी। आमच्या जीवनामध्ये जन्मापासून तर मरेपर्यंत आमने कळत जे येर माई हरो भरो तू जीवनेर सोनी। नेक विचारेर देत बुद्धी। तारे नामेर बाळा जाऊ दी। अरे पग कना उभे रे भिकारी। हो, हो। हे मेरे भाइयो, वारकरी भाइयो। आओ घे काय, एक कना बंद कर दा काय? ठीक। 10 मिनिट रेस्ट दो, 10 मिनिट। हा, चालेल। भाग बिना नर पावत नाही। कोण लारेरो काही संस्कृत चावच, लारेर काही पुण्याई चावच, लारेर काही दयाळूपणो चावच।